कुकुर उसको खिसी चाय पिए का ना पूछूं कहे भाई खिसिया मत बुढ़ा हमरो पैसा छोटवा तू ही ले लो कहे के ले लो हमर 30 गो बता 30 गो दोनों मिला देबे तो 60 गो हो जाई लेके मलकिनी के दे दी हम और बाजार करत रहे अति प्रसन्न हो गो ले ले मन बाकी मान गई तोहरो के ऐसा कोई ब्यास हो जान तू बड़ बड़ुआ ऐसा कोई ना। अच्छा बाबा आज बीच में आए बाबा कितना सुंदर धुन बजौले हम बुलेट पर पिया हो बुलेट पर पिया हमके मंदिर घुमा दो बुलेट पर पिया बुलेट के नाम आ गई तो एकरा के भजन कहल जाए मंदिर के नाम आ गई बाकी हमने के यहाँ के भजन ही हो ना हमने के यहाँ औरत लोग नहा धोआ के पुआ पकवान बना के नंगा पाँव पैदल मंदिर में जाके गोड़ लगल निमिया के डाढ़ मैया आवेली सनवा की झूली झूली ना ई कोनो बम्बईया कवि के लिखल जखले जी का जाने सोचले हो कस कि बुलेट पर चढ़ के जाई है तो मंदिर में पहुंच जाई है पूजा करे हैं का जाने हीरो होंडा पर बढ़ के जाता रही कहीं मस्जिद में पहुंच गेली तो लगे अल्लाह खुदा करे हो जाए हां अपना धर्म भैया करे पर जाए बाकी दू गो चीज बिहार में देखने है जब बॉर्डर पर बनी जाओरी मजा बा कौन कौन दू गो भक्ति एगो शक्ति आ दोनों के एक दशा बा भक्ति में राम जी लौकत रहे कन्हैया जी शंकर जी नहीं खेलो लोग आ तबो सब भक्ति करता है कर माने का बा कि श्रद्धा भाव से खोजबे तो प्रभु जी आज तो काल भेटा जाए आ उहे दशा नीतीश कुमार बिहार में शराब के को देले बा कहीं कोनो दुकान में लोग देखे मालिक ना लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर बा पहले तने टेंशन और लगी जमा पैंट पहनबो तो मेहरा रो कह के बाजार जात रखा पी हम अब तो कुडवट चल तरम बिलास भाई हां भाई समाचार ठीक बनू तो हां तो एगो चवन्नी भेज दो तो बेचा तो कौन बुझ गइल बा कि फ्रूटी ना तो बंटी बोल ना तो दबंग गइल बना हम रेल करे जहाँ को ठनी भेज दो तो बुझे कि हाफ मांगता पी ही दाते काटी जहाँ कहलो कि सिक्का भेज दो वो जान गइल कि फूल मारी मोरी में बूढ़ी हमरे खंगारे को ने तो कंप्लेन करके धरवा दिए मदे हो गेल महाराज बॉर्डरवा पर चेक होत रहे माझी बलिया से गा के जात रही तो अतले एगो डांड में हाफ ले धारा जता हम कहीं जा बेटा जेल गइले तले देखता दरोगा जी हाफ वाले के बगल में धले तारे सिपाही जी निकल जाओ काहे सर पकड़े नहीं तो चुप रहो तारा बुझाला ना अभियंता हमरो घींचे के बेरा होइल हम कहां खोजत फिर बेरा चला कौन बात कौन लो देखा तोरा सुन के बूढ़ा कैसे आ जले कि कुल का गावत गांधी में भरत शर्मा जी गोल 17 साल पहले कवन लो कवन कि पियावा शिवान सी हर भइले देवर तनी देहिया पो गल जब